गडियल मुफ़ादन वारी काउंसिल जी नई सिर जोड़जक नोटिफिकेशन जारी। 8 रुकनी गडियल मुफ़ादन वारे काउंसिल जो चेयरमैन वज़ीर आज़म शहबाज शरीफ हूंदो। चइनी सूबनि जा वॾा वज़ीर मेंबर तौर CCI में शामिल, पडेही वज़ीर सागदार बि मेंबर हूंदो। हुकूमत पारा IMF सां अप्रैल ते ॿिए हफ़्ते में ॻाल्हियूं ते IMF सां 14 ऐं 15 अप्रैल ते ॻाल्हियूं थींदियूं। कोशिश हूंदी त IMF सां स्टाफ लेवल मुआहिदे ताईं पहुची वञूं। IMF सां माइक्रो इकोनॉमिक स्टेबिलिटी जारी रखंदासीं। असांखे ग़लतियुनि मां सबक़ हासिल करणो पवंदो। महांगाई जी शरह घटि थी आहे। करंट अकाउंट सरप्लस थी वियो। नाले वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब कराची में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त सभिनी वज़ारतुनि खे गॾिजी कमु करणो पवंदो। PIA बि दुरुस्त थी वेंदो। ख़रबे रुपया अदालतुनि में केस जे करे ख़र्च थी रहिया आहिनि। कराची में रमज़ानुल मुबारक जे महीने दौरान स्ट्रीट क्राइम जे वारदातुनि में घटिताई न थी सघी। रमज़ान महीने दौरान 6 शहरी फ़ौरन हथां मारिजी विया। 3 महीननि दौरान 47 शहरी फुर दौरान मज़ाहमत दौरान हयातियूं विञाए चुका। महांगाई सटियल अवाम खे बिजली जो झटको। नेपरा बिजली ₹2.75 फ़ी यूनिट महांगी करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। बिजली जी क़ीमत में वाध हलंदड़ माली साल जी ॿी टिमाही एडजस्टमेंट जी मद में कई वई। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में कारोबार जी हाकारी शुरूआत। 100 इंडेक्स में 165 पॉइंट्स जी वाध। 100 इंडेक्स 67,387 पॉइंट सां नई रिकॉर्डेड बुलंद तरीन सतह ते पहुची वियो। पीपुल्स पार्टी पारां शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी वरसी थींदड़ जलसो मुलतवी करण जो ऐलान। बिलावल हाउस तर्जमान सुरेंद्र वालासाई मूजिब 4 अप्रैल ते थींदड़ जलसो रमज़ानुल मुबारक जे एहतराम सबबि मुलतवी कयो वियो आहे। शहीद भुट्टो जी यादि में जलसो हाणे 14 अप्रैल ते गड़ी खुदाबख्श में थींदो, जंहिंखे पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरकारी ख़िताब कंदो। कक्कड़ भरसाव ॻोठ फ़कीर मोहम्मद बरहमानी में कार इल्ज़ाम हेठि ॿिटो क़त्ल। 1 ॼणो ज़ख़्मी। जवाबदार मीर बरहमानी पंहिंजी भेण हीरा ऐं नौजवान आसिफ खे क़त्ल करे छॾियो। जवाबदार जी फायरिंग में ॻोठ खूह वारो कल्होड़ा वासी महबूब अब्बासी ज़ख़्मी थी पियो। ॿिटे क़त्ल खां पोइ जवाबदार फ़रार थी वियो। तंगवाणी भरिसां 2 चौकीदार मुबैना तौर हथियारबंदनि खां अगवा। ठुल तंगवाणी लिंक रोड ते सुई गैस कंपनी जे वाल ते मुक़रर 2 चौकीदार हमज़ा अली ऐं मुनीर अली राति जो ड्यूटीअ बाद घर न पहुता। संदनि मोबाइल फ़ोन बि बंदि हुजण ते वारसनि पुलिस खे अगवा जो इतला ॾेई छॾियो। पुलिस वाक़े वञे हंधि पहुची मुआइनो कयो ऐं हथियारबंदनि जा पेरा खणी रवानी थी वई। सचल सरमर्चे मेले में घुमण आयल टंडो मस्ती वासी नौजवान दोस्त खां मुबैना तौर क़त्ल थी वियो। इतला ते पुलिस वाक़े वञे हंधि पहुची शाहिद ख़ासकी अली जो लाश राणीपुर अस्पताल मुंतक़िल कयो। पुलिस मक़तूल नौजवान जे 3 दोस्तनि खे गिरफ़्तार करे वरितो। ऐं तालिबान दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ कयल वाइदा पूरा कनि। अमरीकी पदेही खाते जे तर्जमान मैथ्यू मिलर जो चवणु आहे त चाहियूं था त अफ़गान सरज़मीन दहशतगर्दीअ लाइ इस्तेमालु न थिए। तालिबाननि खे वाज़ह कयो त हू अफ़गानिस्तान खे दहशतगर्दी जी महफ़ूज़ पनाहगाह बणिजण न ॾियनि।